टका फिक्स डिपॉजिट की पूरे फ्लैट भुवनेश्वर किनेदेवी तू मत छाड़ी जा ना नहीं मोर किछि दरकार नहीं आज मो गां को पळेबी तू गांव में कौन करबू गांव में कौन करबी ए एठी कौन पे रहबी मेलोडी पेट को भांगी देला एठी रे कौन करबी मोर भला हो मो गां को पळेबी गांव में कौन करबू कौन करी नहीं ना ए सुंदरिया माने साई चेटका देखि बा हे पड़बी एठी कोन टोका रो अभाव कौन टोका टोका देखि पारू एठी काई टोका तो मत देखा जाऊ ना तो आखिर फरळ पडछु देख टोका देखिबू ना काई मत कोन ओधार कोन देखि देखा जाऊ ना कोन टोका काई तीन चबाक ढूंढ ए हंदस कोने लगी रे भलो की देखले सिना जानिबू आलो भलो की देखले सिना तू टोका देख टोका देख काई टोका बाबा तो आगे तो छोड़ा टोका ठे तो टोका देख ना अरे वो स्टाइल को देख वो स्माइल को देख वो स्लिम फिगर ठीक ठाक बॉडी की देख एको पोका क्या तू देखे नो कदर को देखे का स्केलेटन वो देखे बाटरे को तो पड़ी के मरु ये साला ओला टोका देखो अब तू टोका आओ तू टोका टोका देखियो टोका गलिया पानी तो फुटबॉल ऊपर पहले मैं तू टोका करू तो नादा मारू चला पिसा बता वहां नहीं यहां देखता है मैं टोका देखे खूंटो तीन पिटी खूंटो कर दियो देख इने मते और आर वाला भिक्को मगे देबी कौन करी ए मेलोडी पार्टी बंद कर देली भाग्यश्री मेलोडी पार्टी बंद बैंड पार्टी करबी साला तते रखिबी मते रखिबुनी ना मते रखिबुनी अरे लॉकडाउन में बाहर शटडाउन में चौथी लॉकडाउन में बाहर शटडाउन में चौथी क्वारंटाइन में पिला हे गला गिली हेला कोंती ओळ्या भाइरल एकर तो मिलिबे ओळे माडो ख्या कर मर दरकार ना थोड़ा 15 जगह माटो खाऊ तू हैं तो मो इज्जत मत सब नहीं साइड मुटे मालिक मु हैं तो माडो खाऊ तो लज्जा लागु न हेले हैं गोटे साइड के 15 थर कहू कते और रखिबिनी भाग्यश्री जोरे गीत गाइबो नो बैंड पार्टी पूरा फेमस है दियो पुरस्कार पाइबो 5,000 सब तोर राती गले हाथी ए तब सत कहू जो राती गले हाथी भाई मोरिया हो फास्ट छतु हो छुटी हो तापर छता हो तापर तू खाई पहिला बढ़िया हो राती गले हाथी हो दबा कथा सुनी तू जेमी होउछु मा बेंगो संडो देखिते हेइथला सेमिति होना फाटी जी ए कि बेकार कथा बता कहू कहलो राती गले हाथी एटा कोन छोट कथा ना एटा बहुत बड़ कथा अनेलु हाथी देखिछु हाथी हम गां को बुलिया कथे मो फाटा हाथ भरी चावल कहे आउ ता सुंदर ए से सुंदर कथा कोना सब प्रकार सुंदर मु देखि तू सुंदर देखिछु हाथी सुंदर बुली ना देखिनु सेटा मु देखि तू अंधार तो सुंदर नहीं कोला हाथी ता सुंदरटा बुलेला संभाली करिउ तो और अंधाराती हाथी सुगा तो मुंड काम करनी होते ओ मुंड ठीक है तू ता माइंड की डिस्ट्रैक्ट कर ए भाग्यश्री कोन बैंड पार्टी माने राती प्रोसेसन तो तू टॉली पर बसी गीतरा गाउथु सेदिन चंदेली राती रे सेदिन अपने ही तेरे किए तुम प्रिया सिलाई को असी हाथ मारी देला छाती रे सही छाती रे वाले को डीजी के बाद डेली करू करंट कटि जीव तापर कोन हो जेटी अंधार राती रे जेती गोटका माल पी कि नाचु थबे प्रोसेसन में अंधार हवा मात्रे के बड़ा हाथी बनली आउ तांको हाथ सुंढ बनटी गो हाथी सुंढ बुली गए साला सतरे करे तो चलिबा ना कोन ए भाग्यश्री के हाथ में ओजे दे गुटा देखे एकबारी केरे आपरा निके के नाम खबर छिनी जीव हां आ कोन करिवो ए मौसा ए सुंदर मते ए बाछा बड़ा तोरी हाथ सुंढ पड़ी थला कि मु ताको कहउथली एमती सब हाथ मारी देखि निहाती अभिजुता अंधार हो तो ए एमती बापा लोग तो होतो 15 मिनिट रे साइज चेंज वो अभी बैंड में ठीक तो गाई नहीं ये टीवी लाइन पे खाली पकाउची के बेड़ी पकाउची आइने ने मु गां को पड़ेबी काहे के भी तो किछि करे दबनी किछि करिया बस तोर नाही ए बाहुबली पूरी मो गां बसे तो तू तो गाना बस रे के बसी आओ तू मो बस रे बसी तू तो घोस्टेली अनेलु तू तो कोई नया योजना करिछि
କଣ ମୋ ପାଇଁ ଯୋଜନା କରିଛୁ କି ଯୋଜନା ବେ ଡବଲ ଡୋଜ ଦେବି এই ডবল ডোজ এই ডবল ডোজ নে ମୋ କିଛି ହବନି ମୁଁ ଯାହା ଦେବି ସବୁ ଦିନରେ ଦିନରେ ରାତି ଅନ୍ଧାରରେ ନୁହଁ ଫୁଲ ଡବଲ ଡୋଜ ଆରେ ବୁଝାଟା ଅଭଦ୍ର ଶାଲା ଡବଲ ଡୋଜ ମାନେ ଅର୍ଥପ୍ରାନ୍ତ ନାଟକ ନାଟକ ମାନେ ନାଟକ କଣ ନାଟକ ମାନେ ନାଟକ ମାନେ ମୁଁ ଯୋଉ 15 ଦିନର ଗ୍ୟାପ୍ ହେଇଯାଇଥିଲି କୁଆଡେ ଯାଇଥିଲି ଭୁବନେଶ୍ୱର ଯାଇଥିଲି ନାଟକ ଶିଖିଲି ଆମ ସଂସ୍କୃତି ବିଭାଗ ତରଫରୁ ମତେ ଗୁଡ଼ାଏ ନାଟକ ବହିନା ମିଳିଛି ସତେ ନା କଣ ହଁ ଆମେ ଗାଁ ଗାଁ ବୁଲିକିରି ଘୋଡ଼ା ନାଚ ଲୋକମାନଙ୍କୁ ଘୋଡ଼ା ନାଚ ମାଧ୍ୟମରେ ବିଭିନ୍ନ ରୋଗ ବିଷୟରେ ସଚେତନ କରିବା ରୋଗ ଯେମିତି ଏଡ୍ସ କଣ କହିବୁ ଅସୁରକ୍ଷିତ ଯୌନ ସମ୍ପର୍କ ଦ୍ୱାରା ଏଡ୍ସ ରୋଗ ବ୍ୟାପିଥାଏ ଲୋକ ଜାଣିଛନ୍ତି ମାନୁନାହାନ୍ତି ଆମେ ତାଙ୍କ ବୁଦ୍ଧିରେ ଟିକେ ଦୀପ ଜାଳିଦେବା କଣ ଦୀପ ଜାଳି ଗୀତ ଗାଇକି ନିଜେ ଗାଇବା ନିଜେ ବଜେଇବା କେମିତି ଏମିତି ଆରେ ସେଟା ବଡ଼ ଦେଶର ପ୍ରେମାରି ନିଜେ ସଚେତନ ହବା ସଜନିତ ନିଜେ ସଚେତନ ହବା ଅବାଞ୍ଛିତ ପ୍ରେମ ଯଦି ନ କରିବା ଅବାଞ୍ଛିତ ପ୍ରେମ ଯଦି ନ କରିବା ସଜନିଲୋ ଏସେ ରୋକି ପାରିବା ସଜନିଲୋ ଏସେ ରୋକି ପାରିବା ତାପରେ ଆସିଲା କଣ ଗଞ୍ଜେଇ ଅଫିମ ମଦ ମଦ ବନ୍ଦ ରାସନ କାର୍ଡରେ ଚାଉଳ ବନ୍ଦ ହେଇଯିବ ମଦ ବନ୍ଦ କଥା କହିବନି ଭୁଲ ହବ ଅନେଇଲୁ ଆମେ ତମ ସ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ବୁଝିବା ତ ଭାଇମାନେ ଆପେ ବୁଝିଯିବେ ଏମିତି ଗାଇଲା କଣ ଆଲୋ ମଞ୍ଜଳ ମାଇ ପଧୁଳି ଧୁସୁରିଆ ଅଫିମ ମାଇ କରାଣ୍ଡ ସଦନିଲ ଅଫିମ ମାଇ କରାଣ୍ଡ ମଧୁଆ ମାଇ ତଗର ଯେ କହୁଛି ମଧୁଆ ମାଇ ତଗର ଯେ କହୁଛି ସଦନିଲ ଆଜି ତୁଣ୍ଡ ସଦନିଲ ଆଜି ତୁଣ୍ଡ এই ହେଲା ଡବଲ ଡୋଜ ମାନେ ଡବଲ ପଇସା ଏଇଥିରେ ଯଦି ଭଲ ହେଲା ଟିଭିରେ ବାହାରିବୁ ସିନେମାରେ ହିରୋଇନ ସତ କହୁଛ ମୋ ଟିଭିରେ ବାହାରିବି ସିନେମାରେ ହିରୋଇନ କୋଠୁ ଗଣିକିରି ମତେ ଦବ ଦେଖୁଛ ମୋ ନାଚ ଭଲ ହଉନି ମୋ ସିନେମାରେ ହିରୋଇନ ହେବେ କେମିତି ନାଚ ଭଲ କେମିତି ମୁଁ ପୁରା ମାଇକେଲ ଜ୍ୟାକ୍ସନ ତତେ ନାଚ ମୁଁ ଶିଖେଇବି ସାଇକେଲ ତତ୍ତ୍ୱ ନିଶା ମହାରଣା କରିଦବୁ ଜାଣି ମୁଁ ଶୁଣୁ ପୁରୁଣା ନାଚ ଗଲା ତତେ ଚୌକ ଆସେ ଓଡିଶୀ ଚୌକ ଚୌକ ନାଚିବ ମାନେ ଚୌକ ନାଚ ଶିଖେଇ ଦେବି ତୁ ନାଚ ଶିଖେଇବି ଆଉ ତୁ ଖାବେ ଖାଲା ହାରା ଜାଗା ତୁ କା ବୁଢା ହନୁ ଏମିତିଆ ନାଚ ମୋର ହବନି ତୋର ପୁଣି ହାଇଟ୍ ଅଛି ତ ପରିସ୍ଥିତି ମୁସ୍କିଲ ତୁ ତାକୁ ନାଚ ଶିଖେଇବୁ ତାକୁ ମୁଁ ନାଚ ଶିଖେଇବି ମୁଁ ଶିଖେଇବି ମୁଁ ଶିଖେଇବି ତମେ ଦି ଜଣ କାହିଁକି ଏମିତି ହଉଛ ନାଚ ମୁଁ ଶିଖିବି ମୁଁ ସଫା ସଫା କହୁଛି ତମ ଦି ଜଣ ଭିତରେ ଯିଏ ଭଲ ନାଚିବ ତାଠୁ ମୁଁ ନାଚ ଶିଖିବି ମୁଁ ରେଡି କିନ୍ତୁ ରଙ୍ଗବତୀ ନାଚ ହବ ଆଉ ତ ମନକୁ ଆଉ ଟେଙ୍ଗେ ଟେଙ୍ଗେ କଣ ଟେଙ୍ଗେ ଟେଙ୍ଗେ ତୁ ଯା ସେ ଟେଙ୍ଗେ ଟେଙ୍ଗେ ସିଙ୍ଗା ଟେଙ୍ଗେ ଟେଙ୍ଗେ ଭିତରେ ନାଚ ହବ ଯିଏ ନାଚିବ ଭଲ ସେ ତାର ନାଚ ଶିଖିବ ନାଚ ଫୁଡଉଥା ରଙ୍ଗବତୀ ଓଲ୍ଡ ସଙ୍ଗ ଟେଙ୍ଗଡେ ଭାଇରାଲ ସଙ୍ଗ ମୋର ଭାଇରାଲ ହବାର ଅଛି ଏଇ ଟେଙ୍ଗଡେ ଗୀତ ନାଚ ହଁ ମୁଁ କଣ ନାଚିବି এই ভাইরাল সং টেঙ্গে টেঙ্গে আসিগলা মৌসা রেডি এই ভাই রেডি আরে 1 2 3 স্টার্ট ଗୋଟିଏ ସେକେଣ୍ଡ ଏମିତି ବୁଢା ମୁଁ ପୁରା এই বুড়ার কথা রে কাম ରାଜନୀତି ପୁରେଇ ମୁଁ କଣ କରିବି ଗୋଇଠାଟି ପକେଇ ନାଇଁ ତତେ କିଏ କହୁଛି ହିମାଳୟ ଦେବୀ ବୁଲିବାକୁ ତୋ ଗୋଡ ବାସ୍ତବ ତୁ ଆଉ କୁଣ୍ଡେଇ ହଁ ନା ଗୁରୁଜନଙ୍କୁ ଗୋଡ ଉଠେଇଛୁ ତ ଗୋଡରେ କଷ୍ଟ ଦିଆତି ହବ ଯାରେ ମୋ ନାଁ ଜାଣିଛ ନା ବାଞ୍ଛାନିଧି ବାରିକ ନରେଣ ନାପିତ ଧୃତ ଯା ମୋ ବେଳା ଥିଲା ହେଇଥିଲି ତମ ବେଳା ଆସିଲା ତମେ ହେଲା ପୁଣି ମୋ ବେଳା ଆସିବ ସେଟା ମୁଁ ଭିକାରୀ କରିବି ରୁହ ଟିକେ ପଛ ବସ ଭିକାରୀ
ହେଇନି ସାରା ବୋଉ ସାରା ତ ବୋଉ ମୋ ଚାକ ବାଟୁ ଚିନ୍ତି ଚଳାવે ତାକୁ ଏରେ ବିଜନ ସୁରାଟରୁ କୋଉଦିନ ଆଇ